कलाकार लोकुरज कूचू म तमेन, दुसरे केरी काई कोनी। आपण अशोक साहेब छ, ऊ तो ओर नामे परज है, हम ऐसा केन केतो इंडच। अब सुनील साहब अब जरा ठीक छ भी, दोस्त हमारो, आचो रकाडा भगवान होना। जनार जमानेम, अबेर जमानेम घणो फरक छ भ्या। जनार लोक असे वेते, अबेर लोक जरा नाळी छ। मनक्यान से चीजे बराबर छ, सेन दी हात छ, सेन दी टांगे छ, सेन दी कान छ, दी आकी छ, मुंडो नाक से सेम छ, लट्टा भी सेम सेम बराबर। अन नानक्या मनक्या नानक्या रकानी मोटो रकानी भेजो भी सेरो सेम। पण विचार मनक्यार नाई नाळी छ अतरा। देखो तम, मनक्यार अगर एक मनक्या कन अगर नानक्या छोरा कन अगर 10 रुपया दो तम, विचार नाळी जाच। ओ 10 ती 20 रुपया दो, ओर विचार नाळी वच। 20 ती 500 दो, 500 नाळी जाच। 500 ती 5000 आये तो नाळी जाच। 5000 ती 50,000 आये तो नाळी जाच। 50,000 ती 50 लाख आये तो नाळी जाच। जे सारू मनक्यार विचार विचारेर पर रच। जलमी जे याडी रो, जलमी जे याडी रो, कतरा छ मोटो उपकार, कतरा छ मोटो उपकार, फेड सकू कोनी म जमरे ताणी, फेड सकू कोनी म जमरे ताणी, जलमी जे फेड सकानी आपण. ಮಾತಿನ ಧಾಟಿ ಹೇಳುತ್ತದೆ ಮನುಷ್ಯ ಹೇಗೆ ಅಂತ, ವಾದಿಸುವ ಧಾಟಿ ಹೇಳುತ್ತದೆ ಅವನ ಬಳಿ ಇರುವ ಜ್ಞಾನ ಎಷ್ಟು ಅಂತ, ಅಹಂಕಾರ ಧಾಟಿ ಹೇಳುತ್ತದೆ ಅವನ ಬಳಿ ಇರುವ ಹಣ ಎಷ್ಟು ಅಂತ, ಆದರೆ ಸಂಸ್ಕಾರ ಧಾಟಿ ಹೇಳುತ್ತದೆ ಅವನ ಪರಿವಾರ ಹೇಗೆ ಅಂತ, ಪರಿವಾರ ಹೇಗೆ ಅಂತ. मनक्यार मुंडाग आंग वागणो नाळी रच अन लार वागणो नाळी रच। आंगेर विचार नाळी करलच अन लारेर विचार नाळी करच। जे सारू तम कलाकार तमेन 10-10 हजार रुपया देन तांडेवाळ लोक से गोळा करन काई भी कडी मेहनत सेर वही रच जिम्मेदारी कन तमेन बला मेलेच। तम काई तो आचो आचो काई ज्ञान दे जाओ, तम इसे ठाली भरी फेकन जाओ मत। काई मतलब छेनी माई, काई न काई सिखा जाओ। तमार ए हाव बा, ई मनक्या ई हनु केगो, ई छोरा हनु केगो, ई अशोक हनु केगो, नी सुनील हनु केगो, करन एक बात रकाड जाओ अतरा, बस काई छेनी दुसरो। लोकुन काई छेनी। ई प्यार, ऊ काई भात लायच कच, ई काई भात लायच कच। तमार भांदे मुंदे छोड़ो तम, लारे जमाने गाना देखो भ्या तम, हमार बाबा उंदर गाना अभी भी सांभळे कोनी, रोणी आवच लोकुन। अबेर गाना छ काई, हमार गाना मस्त केरो छू ना, काल गोगी तांडे बोलो छू म, काल रात भजन केन आयो, आज एकच बाते पर आयो छू म। गदड़ी ती ऊपरच गाना हमार हेट छेनी वट्ट एक चीजेन तपसीराम राठोड ये चीजे पर गाना बोलो कोनती की छेनी। कुणसी चीजे छोड़ोच कोनती, हर चीजे छ गानार माई। अन हमार गाना काई छ बे, गदड़ी ती ऊपर। होटेन लाली, कानेन फुली, मातेन गजरा, कपाळेन टिकली, ऊ कत झाली, ऊ कस धिकारी। असं ई चीजे। जलमी जे याडी रो, जलमी जे याडी रो, कतरा रो मोटो उपकार, कतरा छ मोटो उपकार, फेड सकू कोनी। मजम रेताणी, तेडस तू कोनी, मजम रेताणी, जलमी जे। नव मिना याडी मार पेटम संभाळ। नव मिना याडी मार पेटम संभाळ। खुदे मर जामन कुणी अवताळ। हात पग नाक कान, हात पग नाक कान, मसळ मसळ काढ भान, मसळ मसळ काढ भान। फेडस को कोनी मजम रेताणी, फेडस को कोनी मजम रेताणी। हा। फेड सका साहेब, फेड सकानी पण कतराई काई किदे कतो, कतराई माडी पर माडी भंदाई, कतराई बँक बॅलन्स किदे, कतराई खेतारवाडी किदे, कुणसी मोट आची कारेम हिंडे, काई किदे तो फेड सकानी आपण एक दाड हनोज जायेर छ आपणेन। कोई चाजू ठाले, कोई आपण सोबतेम आवाळा छेनी, मरगे कतवणी रजो कोणी बेडबेटा पिराचा, तांडरी पिराचा कोणी बाजू माई माते पर एक शेला वळे ताण ग बेटराज बाजू माई। लंबेर लंबो बाकले मुंडाक सवार मेलच मर्दाना। एकेती दी, दियेती देडाची सांज कोणी, ए बाई छोड गप्र बाजू कच। नगर को तो कोणी आवळो छ काई, वेगी टेम 2-3 घंटा बल्ड को बकरा काटन खाल दे। शेला वळेन बाई आपण रजो कोणी घरेर भाई म्हणे के तांडरी वळले जो वळलेन शेला जो कोणी ठस ठस करती रचा, काई बाई काई छेनी खो करन कतो तू दी तीन चार बाटी चुरन धाप धापन खालन कर बेटरो। माये सारू बेटा याडीरो दुश्मन वे बेटो। माये सारू बेटा याडीरो दुश्मन वे बेटो। काटे पेट याडीरो कळजो ले धाटो। लाग पडो ठोकर, लाग पडो ठोकर, कळजो याडीरो हनु बोलो, कळजो याडीरो हनु बोलो। फेडस को कोनी मजम रेताणी, फेडस को कोनी मजम रेताणी। ये जलमी जे याडीरो, जलमी जे याडीरो, कतरा रे मोटो उपकार, कतरा रे मोटो उपकार। फेडस को कोनी मजम रेताणी, फेडस को कोनी मजम रेताणी। हा। आणि विनंती छ, कलाकार लोक होते, कतबत करता पण हर जागान हिंडते रे माचा, काई न काई आचे रो, आचे करो, आची वाते दे। आपणेन देखन भक्ति भाव रखाडो। आपण अगर आपण पब्लिकेन काई न दे तो आपण भक्तिती जो कोणी भगवान प्रसन्न वच करन कच, पुजारीती जो कोणी ना पूजा करतो रहो तो देव गुडी में आज जे सारू 1-2 मिनिट थाळी गाना बोलन थाळीला।